नबी साईं पाण पंहिंजो उर्स कंदा हुआ, हर सूमर ते महबूब नबी रोज़ो रखंदा हुआ। असां बि पुछंदा या रसूल अल्लाह सूमर ते रोज़ो छो था रखो? पाण फरमायो इन ॾींहुं मां मोहम्मद दुनिया में आयो आहियां, मूंखे ख़ुदा रहमत लिल आलमीन करे मोकिलियो आहे, ख़ुदा मूं ते हेॾी नेमत करे हिन दुनिया में मोकिलियो आहे, मां मोहम्मद उन शुक्राने में हर सूमर ते रोज़ो रखंदो आहियां। नेमतुल कुबरा अल्लामा इब्न जोज़ी जो किताब आहे रसूलुल्लाह जे मीलाद जंहिंमें चइनी यारनि जा फरमान आहिनि। हिकिड़ो फरमान हज़रत उमर फारूक जो आहे, पाण फरमाए थो मनिन फक़ह दिरहमैन फी मौलिद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रफ़ीकी फिल कान रफ़ीकी फिल जन्नह। उमर फारूक तो चवे जंहिं माण्हू हिन दुनिया में 2 रुपया मुस्तफ़ा जे उर्स ऐं मीलाद में ख़र्च कया उहो परेशान न थिए, जन्नत में मां उमर फारूक सां गॾु हूंदो। उन महबूब नबी जो शान ॻाए विया। बादशाह पीर दस्तगीर सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। ख्वाजा बहाउद्दीन ज़करिया मुल्तानी सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। शेख शहाबुद्दीन सोहरवर्दी सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। मखदूम नूह सरवर सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। मखदूम मोहम्मद ज़मान लवारी वारे सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। मखदूम अब्दुल गिरोड़ी सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जो शान ॻायो। जेको चवे तो घोरिया ही जहान हुकुम घोरे घोरिया पलक पिरिया साण जेमू सरे जेलियूं। पीरसी रोज़े धणी जो गिरोड़ी जो बैत घणो पढ़ंदा हुआ। पाण फरमाईंदा हुआ तो घोरिया ही जहान। असल में हिकिड़े आशिक ॻाल्हि कई हुई त जेकॾहिं मुंहिंजो महबूब मूंखे मिली वञे त हुन जे हिकिड़े वार जे मथां आऊं समरकंद बुखारा खे कुर्बान करे छॾियां। अगर आतुर के शिराजी बदस्ता रद दिले मारा बखाले हिंद वश बख्शम सबर कंदो बुखारारा। वरी ॿियो आशिक तो उन जी ग़लत गुफ्ती ख़ता कर दी बहा करदन नदानस्ती बहाए यक नज़र दिलबर बख्शम हरदो आलमरा। तू महबूब जे हिकिड़े वार ते रुगो पियो सबर कंदे बुखारा खे कुर्बान करी, जेकॾहिं मुंहिंजो महबूब मूंखे मिली वञे त ही जहान हू जहान ॿई उन जे नाले तां कुर्बान करे छॾिया। पीरसी रोज़े धणी वरी जवाब पियो ॾे घोरिया ही जहान हुकुम घोरे घोरिया पलक पिरिया साण। पलक चइबो आहे हिन अख छिंभण खे हिकिड़े सेकंड जे बि अध खां घटि हिसे में अख छिंभबी आहे। पीरसी रोज़े धणी तो फरमाए अवी हिन पंहिंजे महबूब जी महफ़िल जी ॻाल्हि पिया कयो त हिन दुनिया खे हुन दुनिया खे कुर्बान कयां। अरे मां मोहम्मद राशिद जो अक़ीदो इहो आहे, रोज़े धणी जो अक़ीदो इहो आहे त महबूब जो शान त मथे आहे, मुस्तफ़ा जी सोहबत जो मक़ाम त मथे आहे, पर जेकॾहिं महबूब जे सोहबत जी हिकिड़ी अख छिंभण जेतिरी घड़ी मां मोहम्मद राशिद खे मिली वञे त ही जान हू जान ॿई कुर्बान करे छॾिया। वरी मां मोहम्मद रज़ा बरेलवी उहो फरमाए पियो करो नाम तेरे पे जा फिदा एक जान क्या दो जहां फिदा दो जहां से भी नहीं जी भरा करूं क्या करोड़ों जहां नहीं। ऐं मुंहिंजा महबूब नबी मुंहिंजी दिलि थी चवे करूं नाम तेरे पे जा फिदा पंहिंजी जान कुर्बान कयां, पर दिलि कोन थी भरिजे ॿई जहान कुर्बान कयां। ॿिन्ही जहाननि सां बि दिलि कोन भरी, पर छा कयां मजबूर आहियां जो किरोड़ जहान त आहिनि ई कोन। पर मां अहमद रज़ा बरेलवी थो चवां जेकॾहिं किरोड़ जहान हुजनि मुंहिंजे हथ में त बि उन्हनि सभिनी खे मुस्तफ़ा जे क़दमनि तां कुर्बान करे छॾिया। उन महबूब नबी जे मथां जेकॾहिं के 4 रुपया 2 रुपया को ख़र्च थो करे इहो क़यामत जे ॾींहुं क़बर में असांखे कमु ईंदो। अरे बाबा माण्हू पंहिंजे पुटनि जूं बर्थडे था मल्हाइनि, इहो हराम कोन्हे, इहो जाइज़ आहे। छोकिरो घर में ॼाओ आहे, वटो पियो वॼे, गुड़ पियो विराइजे, मिस्री पताशा पिया विराइजनि, केक पिया काटजनि, छोकिरो घर में ॼाओ आहे। अरे बाबा तूं जंहिं छोकिरे जूं ख़ुशियूं पियो करी, मिठाइयूं पियो विराई, मुबारकूं पियो हिक ॿिए खां वठी, इन छोकिरे जे बारे में तोखे त पकी कोन्हे त इहो छोकिरो सुभाणे कहिड़ा तोखे पटका ॿधाईंदो। पर हेॾा महबूब नबी तो फरमाए मां मोहम्मद मुस्तफ़ा आमना जे घर में ॼाओ आहियां, तव्हां जिन जूं ख़ुशियूं पिया मल्हायो इहे तव्हां सां क़बर में गॾु थोरी हलंदा। केरु पंहिंजे पीउ सां गॾु पुटु क़बर में कोन अॼु ताईं वियो आहे, भाउ जो कोन्हे, दोस्त दोस्ती जी दावा थो करे, पर क़बर खां हर को डिॼे थो, चवे थो हिनखे दफ़नायो त घर हली मोटी हलूं, ऐं पोइ पुठियां वरी हुनजे मिल्कियतुनि ते अची झेड़ा था कयो। पर महबूब नबी तो फरमाए
मुझी सही हदीसा महबूब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो फरमाए उन टाइम जने कारे कलर में उन कब्र जे कारे जहान में जने तवा के पहजा उन मण मिट्टी जे हेठा लताड़े वापस विंदा केर तवा जो कब्र में साथ देण वारो कोन हुंदो जेकने उन टाइम तवा जी कब्र में केर साथ दींदो तो मां मोहम्मद तवा जो साथ दींदो